हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्ण, राधे राधे। हमारा यूट्यूब चैनल पे रुआ सबके स्वागत। और रुआ सबके बीच में एगो बहुत ही प्यारा भोलेनाथ जी के भजन लेके आयल बन। ई भजन आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि हमार भजन आप सबके कैसा लागल। काशी में बसल बैजनाथ धाम में बसल, काशी में बसल बैजनाथ धाम में बसल, भुलाई हो गइल ना, भुलाई हो गइल ना, भोला हमारी झोपड़िया भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना। काशी में बसल बैजनाथ जी में बसल, काशी में बसल बैजनाथ जी में बसल, भुलाई हो गइल ना, भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना। भागीरथी धोवली हो तो हरी चरनिया, भागीरथी धोवली हो तो हरी चरनिया, अमृत बनावाला हो उनु कर पनिया, अमृत बनावाला उनु कर पनिया। सोमनाथ में बसल केदारनाथ में बसल, सोमनाथ में बसल केदारनाथ में बसल, भुलाई हो गइल ना, भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना, गुरु हमारी मड़ैया भुलाई हो गइनी ना। गुरु गुरु कही के बोलावेला लड़िकावा, रहिया निहारत बाटे गाँव भर के लोगावा, गुरु गुरु कही के बोलावता लड़िकावा, रहिया निहारत बाटे गाँव भर के लोगावा, भुलाई हो गइल ना, भुलाई हो गइल ना, भोला हमारी झोपड़िया भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना। हरिद्वार में बसल हो, काशी में बसल, हरिद्वार में बसल हो, काशी में बसल, भुलाई हो गइल ना, भोला हमारी मड़ैया भुलाई हो गइल ना।